क्या? हाँ? बोला कुछ हुआ क्या करके चिल्ला रहे थे करके। बात नहीं, चिल्ला नहीं रहा, इतना एग्रेशन की जरूरत नहीं है, अपना काम कर रहा हूँ। अपने भी काम करो, कोई बात नहीं। एग्रेशन की बात नहीं, हम लोग काम कर रहे हैं। और मेरे साथ का कोई मतलब नहीं है। चैम्बर्स कॉमर्स अगर समर्थन दिया है तो इनको भी समर्थन देगा। हम बजरंग दल वाले इन लोगों को हाथ पैर जोड़ के इसलिए बंद करवा रहे हैं। और इन लोग को पता है बांग्लादेश में क्या हो रहा है करके, कांकेर में क्या हुआ है करके। अरे इतने देर से हम लोग बोले तो आप सामने क्यों नहीं आ रहे? सब अंदर करा बेटा, सब अंदर करा। ये स्वेच्छा से कर रहे हैं या जोर जबरदस्ती की गई है? नहीं भैया, आप ये जो कार्रवाई हो रहा है, हाँ भैया। ये इससे संतुष्ट है कि आपको नुकसान हुआ, कुछ बोलना चाहते हैं? नहीं, संतुष्ट है भैया। लोगन के समर्थन मिलत हे ना? समर्थन तो देथे, लेकिन कई झन का ढीठ रहिथे ना। बाहर से माल आता है, बाहर में मोटर गाड़ी खड़ी है, पता है कितने की है वो गाड़ी? 3 लाख रुपए का माल, एक दिन में पूरा माल सड़ जाएगा। क्या है? आ गए हैं बंद कराने, वाइन शॉप बंद कराएंगे, कराएंगे वाइन शॉप बंद। कच्चा माल है भैया, कच्चा धंधा है, एक दिन में आज नहीं बिकेगा, पूरा माल खराब हो जाएगा। सब हमारे परिवार है, तो यहाँ को कोई बाहर नहीं है और घर वालों को समझाया जाता है। हाँ, हाँ। जेकर, जेला हमन दोगला हिंदू के नाम से जानथन, जो विधर्मी मन हे, वहू मन दुकान लगाथे। बंद कर दो, हाँ, हाँ, सब बंद कर, हाँ, सब बंद कर दो। सब हुक्का, पानी, दारू बंद, सब बंद। एमा सब चीज के ना, हर चीज ला बंद कर। गुटखा, पानी, दारू, गांजा, महुआ, सब। कि आज मंडी बंद है, माल मत लाओ, तहन वो नहीं आवे। हाँ, एक दिन के सूचना बर, कुछ भी चीज बर बंद रही, एक दिन के सूचना दे बर आऊ। आए हो ना सूचना सबको दे बर, समर्थन देना है दाई। हम लोग इसीलिए सबको निवेदन आवेदन कर रहे हैं। तो मतलब भी डरा धमका के जैसे तैसे बंद करा हन, लेकिन जो दोगला हिंदू रहिथे ना, ओमन बहुत सोचथे कि आज अब अगर धंधा बढ़ाए के सोचहू, त कल तुमन के लाश कइसे मिलही, एला हमन नहीं बता सकन। जो सीधे उंगली से अगर सीधे बात से नहीं समझही, ओला हमन लाठी से सबक सिखाए के कोशिश करबो। कोई हमारा कपड़ा दुकान नहीं है कि बस कपड़ा लपेटे बंद करके रख दिए। कितने का तेरा मोटर गाड़ी, बता? दो गाड़ी मोटर है मेरी। कितने की गाड़ी आपका? मतलब 2.5 लाख की। 4.5 लाख रुपए के मटर है एक गाड़ी में, 9 लाख रुपए का दो गाड़ी है। चैम्बर्स ऑफ कॉमर्स का सपोर्ट। चैम्बर ऑफ कॉमर्स हमारे यहाँ आता है, चैम्बर ऑफ कॉमर्स के साथ हम जुड़े हैं, लेकिन इन्फॉर्म नहीं करता। भैया भी यही बात करत हे कि हमर गाड़ी ह बाहिर खड़े हो गए हे और गाड़ी अगर आज काम नहीं आइस तो गाड़ी आज के आज सड़ जाही, जो सामान ओमा रखे हुए हे। देखो सुजी भास्कर, 24 तारीख के छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे गे रहिस हे। ओही कड़ी में अभी हमन खड़े हन शास्त्री बाजार में, अपन देख सकत हो कि अच्छा खासा असर देखे ला मिलत हे। अभी बजरंग दल के जो लोगन मन हे, ओमन ठेला ला, दुकान ला, जितना भी सब्जी मार्केट हे, ओला बंद करवात हवे, कोसनो करवात हे, बलपूर्वक करवात हे, लोगन मन समझा समझा के करात हवे, लेकिन बंद कराए जात हे। ये छत्तीसगढ़ राजधानी रायपुर के बहुत ही मेन बाजार माने जाथे और यहाँ भारी संख्या में बजरंग दल के लोगन मन उपस्थित हे और बाजार मन ला बंद कराए जात हे। अपन देख सकत हो, लोगन मन जा जा के प्रयास करत हे ओमन कना बात करे के, और ओमन ला बंद कराए जात हे। आप मन ला बात ला फिर रिपीट करता हूँ कि अभी सुबह के 6 बजत हे, 6 बजे करके लोगन मन यहाँ में आए हवे और दुकान मन ला, सब्जी के ठेला मन ला बंद कराए जात हे। अपन देखो ओदे रिले निकाल के बंद कराए जात हे, सब चीज बात होत हे। जय श्री राम। भैया, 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 अच्छा, ये गाड़ी को हटा भाई। सुनो ना, सुनो ना, 2 मिनट। बात के प्रयास करते हैं। गाड़ी किसका भैया? ऐसे बंद करने का आह्वान किया गया था, लेकिन इसका लोग समर्थन कर रहे हैं। क्यों नहीं करेंगे भाई? हिंदू समाज कब तक सोते रहेगा? हम लोग नहीं निकलेंगे तो कौन निकलेगा? कमाना तो जिंदगी भर है, एक दिन अगर समर्थन करेंगे तो क्या हो गया यार भाई? बिल्कुल, बिल्कुल। क्या हो गया? क्या? हाँ? बोला कुछ हुआ क्या करके चिल्ला रहे थे करके। कोई बात नहीं, चिल्ला नहीं रहा, इतना एग्रेशन की कोई जरूरत नहीं है, अपना काम कर रहा हूँ। हाँ, मैं भी, हम लोग अपने भी काम करो, कोई बात नहीं। एग्रेशन की बात नहीं, हम लोग भी काम कर रहे हैं। और मेरे साथ का कोई मतलब नहीं है। जय जय श्री राम। अपन देख लो, भारी आक्रोश के साथ में सब्जी मार्केट ला बंद कराए जात हे। ट्रक वाला मन जो खड़े हे, ओमन के ट्रक ले मेले भेजे जात हे। डंडा हाथ में रख करके लोगन मन अभी ये सब ला बंद करा के जात हे। लगभग फिर बता दन के लोगन मन के समर्थन मिलत हे ना? हाँ? लोगन मन के समर्थन मिलत हे ना? जी, समर्थन तो देथे, लेकिन कई झन का ढीठ रहिथे ना, हाँ, हाँ। जेला हमन दोगला हिंदू के नाम से जानथन। दोगला हिंदू के नाम से। अउ जो हमर, जो विधर्मी मन हे, वहू मन दुकान लगाथे, तो ओमन ला भी डरा धमका के जैसे तैसे बंद करा हन। लेकिन जो दोगला हिंदू रहिथे ना, ओमन बहुत सोचथे। अउ मतलब बता देन कि आज अब अगर धंधा बढ़ाए के सोचहू, त कल तुमन के लाश कइसे मिलही, एला हमन नहीं बता सकन। काबर देखा तो कि एसपी जो धर्मांतरित हो चुके हे अउ धर्मांतरित होए के बाद जो बर्बरता पूर्वक हमर जो भाई मन के ऊपर जो लाठी चार्ज करे हे, गोंड़ भाई मन के ऊपर, वो सब बहुत बुरा हे। अउ ये देश में, भारत में अउ छत्तीसगढ़ में जो ये स्थिति बनत हे, ओला देख के आज बजरंग दल अउ धर्म जागरण ऐसे संगठन मिलके आज शास्त्री मार्केट में खड़े हन अउ सबके आज बंद करात हन, पूरा छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे हन। एकर बाद अपन अउ कहाँ जाही छत्तीसगढ़ राजधानी रायपुर में? जी, अभी जाबो हमन, हर क्षेत्र में बंद कराना हे, जैसे सब्जी मार्केट होगे, कपड़ा मार्केट होगे अउ टिम्बर मार्केट होगे, ऐसे ऐसे हर क्षेत्र से ये सब करना हे। अउ ये सुबह सुबह खुलथे तो यहीं से छोटे व्यापार चालू होथे, तो पहली बड़े व्यापार बंद करबो अउ जो छोटे व्यापार खुलही अउ जो सीधे उंगली से अगर सीधे बात से नहीं समझही, ओला हमन लाठी से सबक सिखाए के कोशिश करबो। लाठी वाठी धर के घूमत हव, हाँ, तो बिल्कुल ना, नौबत आ गे ना जी। का हे, अपने मन समझे नहीं त लाठी भी दिखाए लगथे ना। रामायण में एक चौपाई हे, जब राम भगवान समुद्र ल तीर दिखाथे, तभे वो भय के कारण वो बाहर आथे। तो एकरे कारण भय बिना होय ना प्रीति वाला बात हे। तो भय जब दिखाबो, तब जाके मन प्यार से समझथे। अभी अपन देख सकत हो कि लगभग 6 बजे के बजरंग दल के लोगन मन अभी उपस्थित हे शास्त्री बाजार में। अपन ले फेर ले बता दो कि जो बाजार हवे छत्तीसगढ़ राजधानी रायपुर के बहुत ही महत्वपूर्ण बाजार हे। एमन ला अपन सब्जी मार्केट के हाट कही सकत हो। पूरा मार्केट ला बजरंग दल ह 5 से 10 मिनट में बंद करा दिस हे। जो ट्रक एमेर खड़े हवे, वो ट्रक या तो जात हवे या जाए के तैयारी करत हे। दुकान मन में भी अच्छा खासा असर देखे ला मिलत हे। एक बार मैं आप मन ला मंडी के अंदर लेगहूँ, ओहू मेर दृश्य दिखा दूँ आप मन ला। बंद करो के नारा के साथ शास्त्री बाजार में आप मन देख सकत हो, अभी भीड़ लग गया हवे। या तो लोगन मन दुकान ला बंद करत हे, बंद करे के प्रयास करत हे। बजरंग दल के लोगन मन उपस्थित हवे, बातचीत चलत हवे, लोगन मन ला समझाया जात हे कि आप मन ला अपन दुकान ला एक दिन बर बंद करना हे। आप मन देख लो कौन प्रकार ले अभी जो है झूमा झटकी के स्थिति हे, भीड़ बने हवे, लोगन मन दुकान ला बंद करत हे, बंद करे ला। दुकान ला बंद करो दादी आज। हाँ, हाँ, करे हन। करे हो? हाँ। अपन मर्जी ले करे हो? हाँ। बढ़िया, चलो, अपन मर्जी ले करो तो बढ़िया हे। हाँ। जबरदस्ती तो नहीं कराई ने? नहीं, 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 नहीं। बाकी डंडा तो लेके घूमत हे का ओमन? घूमन दे, घुमाई, ओकर काम हे भाई, कर घूमे। ठीक। सही बात हे कि लोगन मन अपन स्वेच्छा ले अगर एक दिन बंद करना चाहत हे या बंद करत हे, तो एमा कोनो प्रकार के दिक्कत नहीं हे। अपन देख लो, अभी भी लोगन मन ला जो है भारी हर्षोल्लास के साथ में दुकान ला बंद कराए के समझाइश दे जात हे। फिर वो अलग-अलग प्रकार ले भी हो सकत हे। आइए थोड़ी बात करते हैं। नहीं देगा तो मारपीट कर देंगे, क्या करबे? दे ले। 10,000 कमा तो 2,000 के खर्चा करत पिया। अभी जो है बजरंग दल के लोगन मन द्वारा समझाइश दे जात हे महिला मन ला, बुजुर्ग मन ला कि अपन दुकान ला एक दिन में बंद कर दो, तो अपन अपन स्वेच्छा ले बंद करत हो। हाँ, सब बंद कर दो, हाँ, हाँ, सब बंद, हाँ, सब बंद कर दो। सब हुक्का पानी, दारू बंद, सब बंद। बंद। मतलब एकर पीछे के आप मन ला उद्देश्य समझ में आथे, काबर बंद होथे, कइसने बंद करे जात हे? नहीं, हमर छत्तीसगढ़ में हर चीज के वही उत्साह होई कि ना सब चीज में ओकर सेती बंद होवत हे। ये नहीं तो उझना होवत हे, किसी बेटा बिगड़े हे, किसी बहू बिगड़े हे, हकीकत हे। एमा सब चीज के ना, हर चीज ला बंद कर, गुटखा, पानी, दारू, गांजा, महुआ, सब। जो अपन धंधा पानी करत ना, सब्जी तो कमावत ना, उही में खुश रही, उही में जिंदगी बनही सबके। मतलब अभी आप मन अपन स्वेच्छा ले बंद करत हो? हाँ। समझाइश दे के बाद। हाँ। आप मन ला जानकारी रहिस हे कि आज बंद करना हे? हाँ। जानकारी रहिस हे? हाँ। तब बोला गेन बेटा लूट लूट। तो सही के तो ना अपन हमला तो नहीं रहिस हे ना जानकारी, हमला पता नहीं रहिस हे। हम 8 बजे चले गए रहेन घर। हाँ, 8 बजे चल गए। बात व्यापार के। हाँ। लेकिन अगर सब आप मन उमन के बात ले समझत अब फेर बीच में ना एक दिन के पहिली तुमन आए करे करो, मंडी ल बंद कराए बर। भैया, है? का ओकर भैया? सेती ना आप मन कम से कम छोड़ करना, एक दिन पहले समझाइश दे कर, दादी शिकायत करत हे कि मैं बताना ही आप मन ला। भैया, हम लोग ना 2 दिन से पहले ना सोशल मीडिया, अखबार द्वारा, है ना? दादी सोशल मीडिया चलाई, ये दादी सोशल मीडिया चलाई। सुने हुए तो सब समर्थन दे रहे हैं, बंद कर रहे हैं। आप लोग आओगे तो ओला अगला आदमी हा फोन करके बताही कि आज मंडी बंद हे, माल मत लाहू। तहन वो नहीं आवे। वो सूचना एक दिन के सूचना हाँ, एक दिन के सूचना बर कुछ भी चीज बर बंद रही, एक दिन के सूचना दे बर आहू तुमन। काबर भैया, एक दिन सूचना पहले काबर नहीं देव आप मन? देखो सुन, मोर दाई तो व्हाट्सएप नहीं चलाए, सोशल मीडिया नहीं चलाए, एला पता नहीं रहिस। एकर जो बड़े बड़े जो सीनियर है, जो व्यवसाय के ठेकेदार मन ला सब पता है। बड़े बड़े एसोसिएशन सबको पता है। मीडिया में आ गया है, न्यूज में आ गया, प्रत्येक जगह में समर्थन मिल गया है। डूमरतराई में बैनर लगा हुआ है, तो ये शास्त्री मार्केट को नहीं लगा है क्या? ये दाई लोगों को क्या है, इन लोग बेचारे सोशल मीडिया के माध्यम से रहते नहीं है, इसीलिए इनको जानकारी नहीं है इनको, इसलिए हम लोग आके बजरंग दल वाले समर्थन के लिए मांग कर रहे हैं। सब लोग समर्थन देंगे भैया। एक दिन के बंद में क्या हो जाएगा भैया, इतना बड़ा घटना है। कुछ नहीं होवय बेटा। तो दाई लोगों को अभी सूचना मिल गया, समर्थन देंगे। एक दिन में ना नहीं मर जावन बेटा, आए हो ना सूचना। सबको समर्थन देना है दाई, हम लोग इसीलिए सबको निवेदन आवेदन कर रहे हैं। बात नहीं। ठीक है, ये सबके लिए ये घटना इतना बड़ा दर्दनाक घटना है, सबको, आप लोगों को पता है, तो सबको ये समर्थन देना है और ये अपने अपने क्षेत्र में जिम्मेवारी के साथ ही सबको समर्थन देना है। जैसे दादी मन जो है, वो मन तो अपन स्वेच्छा ले बंद कर दीन, अपन समझाया हो तो। जी, जी, जी। इंसान अगर बंद नहीं करत हे या अभी दुकान खुले हुई, कुछ कार्रवाई भी करिहा का? भैया, कार्रवाई देखो, समर्थन अगर चैम्बर दिया है, चैम्बर कॉमर्स अगर समर्थन दिया है, तो इनको भी समर्थन देगा। हम बजरंग दल वाले इन लोगों को हाथ पैर जोड़ के इसलिए बंद करवा रहे हैं। हमारा एक ही मांग है भैया, सबको हाथ पैर जोड़ के ही बंद करवाना है, हमको किसी के साथ कोई भेदभाव नहीं करना है। इसी बीच में कोई हमारा माँ है, कोई हमारा भाई है, सब हमारे परिवार है, तो यहाँ का कोई बाहर नहीं है। और घर वालों को समझाया जाता है, है ना, और बाहर वालों को भगाया जाता है। और इन लोगों को पता है बांग्लादेश में क्या हो रहा है करके, कांकेर में क्या हुआ है करके, है नहीं? तो बस हम बंद कराने आए थे और हमको आज उनके साथ कांकेर वाला घटना तो अभी जो बजरंग दल के लोगन मन हे, महिला मन ला, यहाँ के व्यापारी मन ला, छोटे व्यापारी मन ला, बड़े व्यापारी मन ला समझाए के प्रयास करत हे, दुकान ला बंद कराए के प्रयास करत हे, अपन जो मन के छत्तीसगढ़ बंद आह्वान के जो संदेश रहिथे, ओला पूरा करे के प्रयास करत हे, अलग-अलग प्रकार ले अपन अपन गोठ ला सामने रख करके। अपन एक बार विजुअल में देख सकत हो कि छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के शास्त्री बाजार में कोन प्रकार ले माहौल हे। आप मन वीडियो ला आगू देखो। बाकी ये पूरा घटना में, ये पूरा मामला में छत्तीसगढ़ बंद के आह्वान में और सुबह 6 बजे व्यापारी मन के जो बंद कराए जात हे, एमा आप मन का राय हे? इंटरव्यू ले लो, उनको क्या है? नहीं, बोलना कुछ नहीं है, इंटरव्यू उनका क्या लोगे जी? उन लोगों को क्या, उन लोग तो घर में सो जाएंगे, हमारे जो कच्चे माल है लाखों रुपए के, हमारे तो माल खराब होगा ना। अब उनका इंटरव्यू ले लो, इनको क्या है? समर्थन मिलना चाहिए। 2 दिन पहले बताना पड़ता तब हम लोग माल नहीं मंगाते, हमारे बाहर से माल आता है। बाहर में मटर गाड़ी खड़ी है, पता है कितने की है वो गाड़ी? वो गाड़ी कितने की है? वो आइडिया नहीं है मेरे को। तो फिर आकर सब समर्थन दो। और ये इनको क्या है, इन लोग घर में बैठ जाएंगे। और जो इतनी बड़ी ट्रक खड़ी है, 2 दिन 3 लाख रुपए का माल है, एक दिन में पूरा माल सड़ जाएगा। मैं भैया वही पूछने आया हूँ, कुछ नुकसान हो रहा है, क्या है? आ गए हैं बंद कराने, वाइन शॉप बंद कराएंगे, कराएंगे वाइन शॉप बंद। और उसका कहन वो लड़का समझाए हो, एक दिन के पहली बताते तो पूरा मंडी बंद होती। जाओ, ऊपर गाड़ी खड़ी है, देखना मटर। पहले कमेंट बॉक्स में जरूर बताइए आप। सब्जी मंडी है, ऐसे होते तुरंत आते, तुरंत बिकती। कच्चा माल है भैया, कच्चा धंधा है, एक दिन में आज नहीं बिकेगा, पूरा माल खराब हो जाएगा। ए, बंद करे, ये थोड़ी दी, वो पूछ सकता हूँ, जैसे कि आप ऐसे और भी लोग व्यापारी होंगे। तो सामने नहीं आते ना यहाँ, ये तो हमारे महोदय खड़े हैं, पूछिए। आपका भी दुकान है? हाँ। मतलब का दुकान है अपन के? सब्जी की दुकान है। सब्जी की दुकान है। तो नुकसान होइस हे, कितना नुकसान होइस हे? नुकसान बहुत ज्यादा है। 2 दिन पहले सब्जी मंडी के अंदर समर्थन लेने आना चाहिए। सब्जी मंडी बंद करानी, ठीक है, 2 दिन पहले बताना पड़ता है, बाहर से माल आता है। बाहर से माल आता है। हाँ। कोई हमारा कपड़ा दुकान नहीं है कि बस कपड़ा लपेटे बंद करके रख दिए। तुमन बोलते नहीं हो, अभी रही नहीं तो। अभी तो बात करें बेटा तोर सामने। से बात करें, बोझा जी लोग क्या बताएंगे उनको लोग, अभी अगर छुट्टी होगा घर जाके आराम कर लेंगे। 2 दिन के आप भी तो थे यहीं पे, आपको बताना था, बात मैं अभी आया हूँ मैं। मैं तो बोला उनको। हाँ। तो अपन देखो कि एहू एक ये सामने खड़ा है, इधर आ राजा। कितने का तेरा मटर गाड़ी बता? दो गाड़ी मटर है मेरी। कितने की गाड़ी आपका? मतलब 2-2.5 लाख की। 2-2.5 लाख की गाड़ी आपकी? हाँ। और आज बिकेगा नहीं, नहीं बिका तो? तो? वो मटर आज बिका 40 रुपए किलो, 4.5 लाख रुपए के मटर है एक गाड़ी में, 9 लाख रुपए का दो गाड़ी है। ठीक है, उसको नहीं मालूम, वो नौकर है, 9 लाख रुपए की गाड़ी है। पहले बोलना चाहिए, समर्थन लेना चाहिए सब्जी मंडी के अंदर आके। जो व्यापारी बेच रहा है उसको समर्थन लेना चाहिए। तो ये ओकरे से भी के हैं, एक दिन के चैम्बर्स ऑफ कॉमर्स का सपोर्ट। चैम्बर ऑफ कॉमर्स हमारे यहाँ आता है, चैम्बर ऑफ कॉमर्स के साथ हम जुड़े हैं, लेकिन इन्फॉर्म नहीं करता। इन्फॉर्मेशन नहीं। हाँ, पूरा छिंदियों का बाजार है। तो आप मन देख सकत हो कि एहू एक दृश्य है, जहाँ में लोगन मन अब कोनो अपन स्वेच्छा ले बंद करत हे, तो कोनो मन ए चीज ले आक्रोश में भी हे, काबर कि कोनो भाई हे जेकर 2.5-3 लाख रुपए के एक एक गाड़ी में नुकसान होथे, ककरो 9-9 लाख रुपए के नुकसान होथे। उन लोगन मन के नुकसान होथे, जेमन दिहाड़ी म दैनिक जेमन कमाथे, ओमन के दैनिक जो दिनचर्या रहिथे, वो दैनिक दिहाड़ी म चलथे। तो एहू एक दृश्य है, जो छत्तीसगढ़ बंद के आह्वान के साथ में आप मन देखे ला मिलत हे। और लोगन मन एहू 2 दिन पहले समर्थन देना चाहिए। लोगन मन एहू बात ला बतात हवे कि एमन ला इन्फॉर्मेशन भी नहीं रहिस हे, वरना अपन स्वेच्छा ले बंद करे कोनो दिक्कत नहीं है। भैया भी यही बात करत हे कि हमर गाड़ी ह बाहिर खड़े हो गए हे और गाड़ी अगर आज काम नहीं आइस, तो वो गाड़ी आज के आज सड़ जाही, जो सामान ओमा रखे हुए। तो वो जो मजदूरी रहिस हे, वो जो पैसा लगे रहिस हे, वो सब बर्बाद हो गए। अंकल, ये आपकी दुकान है? हाँ भैया, अंदर कर रहे हैं भैया। अंदर कर रहे हैं? हाँ। अपनी स्वेच्छा से कर रहे हैं या जोर जबरदस्ती की गई है? नहीं भैया, आप अंदर कर रहे हैं भैया। अपने से कर रहे हैं ना? हाँ, समर्थन देना पड़ेगा ना भाई। जी, जी, वही मैं पूछ रहा हूँ। समर्थन देना पड़ेगा ना भाई। अब माल तो आ गया था, मगर उसको अंदर करा जा रहा है। नुकसान हो रहा है इससे? हाँ, नुकसान तो नुकसान तो हो रहा है। मतलब, जहाँ मुझे पता चला है कि सब्जी का जो ये लाइफ है, एक दिन का शायद ये। हाँ, कच्चा धंधा ना भैया, कच्चा व्यापार है, माल रुकते ही खराब हो जाता है। अब समर्थन तो देना ही पड़ेगा, बंद तो करना ही पड़ेगा। तो चैम्बर्स ऑफ कॉमर्स का निर्देश था, तो आपको कोई इन्फॉर्मेशन था इसका? नहीं, कल खबर करके दे दिए थे कि बंद रहेगा करके, 5 बजे बाद गाड़ी नहीं घुसेगी करके। अच्छा। तो सभी जो 3, 3:30, 4 बजे का जो माल उतर गया था, बस वही माल उतरा है। और सब समर्थन कर रहे हैं, सब एक एक करके बंद कर रहे हैं भाई। मतलब, ये जो कार्रवाई हो रहा है, हाँ भैया। ये इससे संतुष्ट है कि आपका नुकसान हुआ, कुछ बोलना चाहते हैं? नहीं, संतुष्ट है भैया। अभी जो हिंदू संगठन के लोगन मन हे, ओमन भाटागांव के बस स्टैंड में पहुंच गए। आप बता दन कि बस मन के ऊपर भी कार्रवाई होत हे, बस मन ला भी रोके जात हे। छत्तीसगढ़ बंद के आह्वान करे गे रहिस हे, आज तारीख 24 दिसंबर हे, अउ लोगन मन ला यहाँ पे समझाइश दे जात हे, बात करे जात हे, अउ छत्तीसगढ़ बंद आह्वान के संदेश रहिस हे, ओला कहूँ ना कहूँ पूरा करके पुरजोर एमन के प्रयास चलत हे। लोगों का समर्थन मिल रहा है इस पे? हाँ, बाकी लोग का तो मिल ही रहा है। कुछ कुछ दुकानें खुली हैं, उनको तो, जिसको जानकारी नहीं है, उसको जानकारी देने के लिए बजरंग दल स्वयं खड़ा है और हिंदू समाज भी सब स्वयं खड़ा है। मतलब ये जनरली सवाल। हाँ, जिनको जानकारी नहीं है, हाँ, हाँ। जिनके पास सूचना नहीं पहुंच पाया, जो इंस्टाग्राम के माध्यम से या लोगों के माध्यम से पता नहीं है, तो ये अब सर्व समाज, हिंदू समाज स्वयं खड़े हैं, सुबह से अपना तत्पर खड़े हैं, उनको समझाइश दे रहे हैं कि अब हिंदू समाज के लिए इतने जो क्रिश्चियन जो कन्वर्ट करवा दे रहे हैं, आदिवासी के ऊपर प्रताड़ित कर रहे हैं, इन लोगों को खुद को स्वयं को समझ आना चाहिए। नहीं समझ आएगा तो सर्व हिंदू समाज खड़ा है। अच्छा, लेकिन यहाँ पे इसमें बहुत सारे ऐसे लोग होंगे जिनको दूर दूर जाना होगा, तो ठीक है नहीं, इतना नुकसान नहीं हो गया इस पे? नुकसान कुछ नहीं होगा भैया, एक दिन के लिए कोई नुकसान नहीं हो जाएगा। ये व्यवस्था सबकी लोग हैं, व्यवस्था सब रखी जाएगी, घर है, समाज है, उनको भी तो समझ, ये छोड़ो, आप ये बोल रहे हो कि उनको व्यवस्था चल जाएगा, लेकिन जान चले जा रहा है, हिंदू संगठन में है, उससे ज्यादा और क्या बीता आएगी? लोग जान से सर भी संगठन। हाँ, भैया ना, भैया। भैया, नमस्कार, जोहार आपको। नमस्कार, जय श्री राम। बताइए। इसमें कुछ लोग ऐसे भी हैं जिनको दूर दूर जाना होगा, किसी की परीक्षा हो सकते हैं, किसी के। देखिए महोदय, कि व्यस्तता जीवन में सभी के है। जी, जी। और सभी को कहीं ना कहीं जाना है, तो ये तो है, लेकिन जो कांकेर में जो अत्याचार हुआ है हमारे मतलब सर्व हिंदू समाज के आदिवासी भाइयों के साथ, उनकी भी पीड़ा हमको समझनी होगी। तो हर कोई कहीं ना कहीं खोया रहता है, तो बंद इसीलिए हम करा रहे हैं ताकि हर लोगों को पता चले कि कांकेर में किस तरह एक कन्वर्टेड ईसाई सरपंच ने हमारे हिंदू आदिवासी भाइयों के साथ अत्याचार किया है। जन जन तक ये बात पहुंचे और न्याय के लिए हर कोई सोचे कि क्या हुआ है वहाँ, और हर कोई अपने विवेक से न्याय के लिए मांग करे। नहीं तो बहुत सारे लोग हैं जो खुद समर्थन भी दे रहे हैं, लेकिन बहुत सारे लोग थे जो जानकारी का अभाव था उनको। जी, जी, जी। इस जानकारी के लिए ही हम बंद का आह्वान किए कि जन जन तक, बच्चा बच्चा जाने कि किस लिए छत्तीसगढ़ बंद हुआ है। हम साथ में ये बता भी रहे हैं, आपको नहीं पता है बंद क्यों करा रहे हैं करके ये लोगों से पूछ रहे हैं, तो वो हमको नहीं पता, तो हम विस्तार से उनको बता रहे हैं कि कांकेर में जो आदिवासी सरपंच है वो किस तरह हमारे आदिवासी हिंदू भाइयों को, मतलब, वहाँ अत्याचार किया उन पे। ये हम पूरा विस्तार से लोगों को बता रहे हैं। फिर उसके बाद स्वयं से लोग, हाँ भैया, हमको नहीं पता था। अब हम खुद, अब जो भी है अपने प्रतिष्ठान या बस वस जो भी है, हम बंद कर रहे हैं करके, आज नहीं चलाएंगे। ऐसा वो लोग सहयोग प्रदान कर रहे हैं हम लोग को। भैया, बात यहू चलत हे कि आप मन बात करे हो, छत्तीसगढ़ बंद आह्वान करे हो, तो बहुत सारे लोगन मन ला ना एकर जानकारी नहीं रहिसे, बहुत सारा नुकसान हो गया। अभी हम मंडी ले आथन, मंडी में ये बात की समझ में आइस कि लोगन मन ला पता नहीं है कि आज बंद होने वाला है। यही जानकारी दे बर हमन ह हर एक क्षेत्र में हमर भाई मन हवय, संगठन के आदमी हे, हिंदू सर्व समाज हे, अपन अपन योगदान दान करिस कि मैं अपन तरफ से अपन गाड़ी लगाहूँ, मोर जो हिंदू भाई मरे हे, जो आदिवासी हिंदू मरे हे, एकरे जानकारी बर दे हे, अपन तन मन से कम से कम लगाए हे सब संगठन के द्वारा। लेकिन ए मन ला सब ला जानकारी हे, जेला योगदान नहीं देना हे अपन धर्म बर, अपन समाज बर, जेला नहीं देना, एक बहाना हे कि नहीं करना हे, बंद हवय, नहीं जानकारी। सब ला जानकारी हे भैया, वीडियो द्वारा माध्यम से ही पता है। हमरे भाई मन रिक्शा ले घूमे, हर एक क्षेत्र में घूमे हे, सब ला जानकारी हे। कोई ला ऐसी जानकारी नहीं, कौन ला नहीं जानकारी बता दो छत्तीसगढ़ में, हर आदमी अभी हम मंडी गे रहे ना, त भैया ही ट्रक वाला का, का बोलते, मटर के रहिसे ना, मटर के ना ट्रक गाड़ी खड़े हे, 3.5 लाख के साल माल हे ओकर, तो वो खड़े हो, आपको पता है मटर के जो व्यापार से एक दिन के रथे का हुआ, हाँ। तो वो आज में खराब वो हो गया। मध्य प्रदेश से आए। अब पता नहीं वो यहाँ के नहीं होही। ओला जानकारी नहीं होही तो अलग बात है। हमर छत्तीसगढ़ ला पीड़ा होए, एकर नाम से हमर छत्तीसगढ़ के वासी ला सब ला पता है कि कहाँ बंद करना है, कैसे बंद करना है। वो जेला जानकारी नहीं है, ओला बाहर के व्यक्ति ला नहीं जानकारी है, लेकिन हमर छत्तीसगढ़ के ला हर एक व्यक्ति ला हर एक जगह में, हर एक छोटे छोटे बस्ती में घूमे हैं हमर भाई मन। कोई नहीं बोल रहे ना। किसका है ये? यार, इतने देर से बोल रहे, समझ नहीं आ रहा। इधर गाड़ी भी नहीं है, बोले तो। इतने देर से हम लोग बोले तो आप सामने क्यों नहीं आ रहे हो? सब अंदर करा बेटा, सब अंदर करा। सब अंदर। सब अंदर करा। चल बा। चल पकड़। चल पकड़। चलो, ए भाई, ये आखिरी बार बोल रहा हूँ। हाँ। चलो। तो फिर गाय को खिलाएंगे। चल बेटा, पकड़ दो, कहाँ गिरे? तो कि छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में खड़े हन, भाटागांव में खड़े हन, बस स्टैंड में खड़े हन, हिंदू संगठन के लोगन मन हे, ओमन जो है बस मन ला रुकवा करके लोगन मन ला समझाइश देथे, लोगन मन के समर्थन मिलत हे। बहुत सारे लोग ऐसे भी हैं जिनको जानकारी के अभाव रहिस ओमन ला। हाँ, कई मन ला जानकारी के अभाव है, जिनला नहीं पता है वो बिल्कुल हाथ बस जोड़ के बोलथे भैया, हमन बिल्कुल समर्थन में हन, है ना। गाड़ी वाले हो चाहे यात्री मन है, बिल्कुल समर्थन देवत है। मगर आज भी पुलिस वाले मन हमन ला जानबूझ के प्रताड़ित करत हे। क्या होगा, का सब? करत हे, यहाँ नहीं आना, यहाँ नहीं करना। मतलब हमर उग्रता, हम तो हाथ जोड़ के निवेदन करत हन, है ना, हाथ जोड़ के निवेदन करत हन, कोई ला तोड़फोड़ नहीं करे हन, है ना। हमन बोले भैया कोई तोड़फोड़ ना हो, कोई गतिविधि गंदा ना हो, हाथ जोड़ के निवेदन करेन। ये मन हमन ला बाहर भगात हे भाई। कल के दिन आगे जाके कोई यात्री के साथ या वाहन के साथ कोई कुछ बात हो गए, ओकर जिम्मेदारी कौन ली? कौन ली, बताओ ना। हमन एक सुरक्षा बर हम बैठे हन, सुरक्षा करे बर हाथ जोड़ के विनती करत हन, यही मन हमन ला बाहर भगात हे। आदेश के कॉपी दिखाओ, फलाना दिखाओ, ढेमाका दिखाओ। मतलब हमर देश में आज जिंदा रहे बर भी हमन ला कागज चाहिए, आदेश के कॉपी। हमन जिंदा हन, हमन ला कुछ चाहिए तो आदेश के कॉपी चाहिए, दूसर मन बर कोई आदेश के कॉपी नहीं है। अतक कांकेर में बर्बरतापूर्वक घटना होए, जतना तो विपक्ष वाले मन ने जिन घटना नहीं करे होही, ओकर ज्यादा तो पुलिस वाले मन करे हैं। अगर यही तरह के होत रही तो हिंदू मन का करी? आज नहीं कल हिंदू मन जागत हे। मान लो हिंदू मन के सहनशीलता खत्म हो जाही ना, तो भगवान मालिक है। अच्छा भैया, लेकिन एमन का होइस कि बहुत सारे लोग मन दूर दूर ले आए रहिन हे, तो एमन एती बैठ गए, ओमन ला जाने में दिक्कत होत हे, एकर बारे में अपन का कहत हव? देखो, अगर कोई दूर से आए है, कोई मतलब जरूरी है, है ना, हमन ला बता दी, हमन लोग कोई एकर मन से दुश्मन थोड़ी है भैया। अच्छा, अगर आप मन रियायत देत हो? हाँ, हाँ। फिर तो ठीक है फिर। हमन ला, वाह, कैसे का? हमन अपन आदमी मन ला कैसे कर देंगे? कोई एकदम बाध्यता थोड़ी है कोई, हमन तो आग्रह करत हन, निवेदन करत हन भाई, जो अगर मान लो जरूरी है, विकलांग है, माता पिता वृद्ध है, जरूरी काम है, तो जाए ना भाई, हम मना नहीं करत, बता के चल दे, हमन जान देंगे। अच्छा, आप मन के जो आह्वान रहिस हे, तो बहुत सारे लोग मन ऐसना है जो स्वेच्छा स्वीकार करत हवे, बहुत सारे दुकान अरे कई वाहन वाले मन, हाँ, हाँ, एकदम सहर्ष का काम करत हे भैया। लेकिन जो मन अभी दुकान खोले हैं या खोले के प्रयास करी, ओकर कुछ कार्रवाई करू, अपन बातचीत करू, का रही? नहीं, हम सबसे आग्रह करत हन। सब ले आग्रह करत हन। हाँ, सब ले आग्रह करत हन, जेला नहीं मालूम है, ओला बतात हन, है ना, ताकि आगे जाके जो है ना, स्थिति यहाँ भी ऐसी ना हो जाए। कांकेर कोई ज्यादा दूर नहीं गा, एमएलए कतक दूर है, हैं? जब वहाँ वीभत्स घटना हो सकथे तो कहीं भी हो सकथे भाई, हैं? या जब तक तो मतलब क्रिश्चियन मन नहीं मारे हो, तब तक ज्यादा तो पुलिस वाले मन मारे हैं। ऐसे कोई होथे का? न्याय कोई करथे का? अपन देश में आदमी गुलाम बन गए हे, हैं? अपन देश में आदमी कोई कुछ बोल नहीं सकय, कुछ कह नहीं सकय, हैं? ये का न्याय व्यवस्था भाई? छोटे-छोटे चाकू बस्ती में रोक नहीं पा रहे हैं। और नशेड़ी मन ला, चाकू मन ला, गांजा वाले मन ला कुछ नहीं कर सकत हे। जो अपने धर्म के लिए खड़े अपने धर्म के लिए हमन खड़े हो जान तो हमर मन के बैंड बजाए बर तैयार हैं। ये है हाल आज के, हैं? हमर मन ला पहली 200 आदमी आए रहिसे अंग्रेज मन, है ना, बाकी हिंदू मन रहिसे, आपस में लड़ाई करिस, हैं? वही घटना फिर होवत हे, है ना, पैसा के बल पे सब होवत हे, हिंदू ला हिंदू से लड़ावत हे, है ना, अउ मन राज करत हे। आज वही स्थिति हो गई भाई, हैं? इमन ला समझना पड़ही, नहीं तो हिंदू मन ला भी समझना पड़ही। काबर अब हमन आपस में लड़ गए तो आज वही स्थिति आ जाही, 200 साल पुराना वाला है, हैं? जी, एकर बाद अपन कौन कौन सा क्षेत्र में जाइए, वो मतलब बंद करके आह्वान करिए? सब जगह जहाँ पे आग्रह कर सकथन, आग्रह करेंगे। काबर कि हमारे सब भाई है, है ना? कोई भी हम बल नहीं करन, आग्रह निवेदन करेंगे। निवेदन करे से बहुत चीज फर्क पड़थे। आदमी की शिक्षा से जो बंद करथे ना भाई, वही हमन ला ओला सफल मानथन कि आदमी के दिल में, प्रत्येक हिंदू के दिल में वो बात जाना चाहिए कि जेन मार खाए हे, जेन मरे हे, वो मोर भाई रहिसे। ये दर्द होना चाहिए सबला, समझे ना? ये दर्द सबके मन में होना चाहिए। और स्वेच्छा से बंद करे, नहीं मोर भाई मरे हे, ओकर बदला मैं बंद करहूँ। लेकिन ना कहूँ ना कहूँ शायद चैम्बर ऑफ कॉमर्स जो है, आप मन के समर्थन तो करिस हे, लेकिन अब व्यापारी मन तक इन्फॉर्मेशन नहीं पहुंचा पाइस हे। काबर बहुत सारे व्यापारी मन ला ना एकर बात जानकारी नहीं है। अब वो भाई साहब ऊपर कैसे होइस, हमन नहीं जान पान, काबर कि हमन जानकारी हमन ला नहीं रहिसे। मगर एक चीज जरूर है, बस स्टैंड में भाई मन, जे तक भी वाहन वाला मालिक है ना, बिल्कुल समर्थन करत हे। और बाइज्जत मतलब कोई भी दिक्कत नहीं है, सवारी मन से भी आग्रह करत हन, कोई तकलीफ नहीं है। ये पुलिस वाले मन ला तकलीफ है। कब आए थे यहाँ? सुबह को आए थे, कौन जानता था बस बंद है अभी, मुझे तो पता ही नहीं था। बच्चे को लेना है, फिर रात 11:30 में ट्रेन है कोलकाता जाने की। तो वो अब जा पाएंगे अब? क्या पता कैसे जाएंगे, बच्चे का तबीयत भी ठीक नहीं है, उसको लेंगे, उसके बाद शाम के टाइम फिर उधर से निकलेंगे, 11:30 बजे रात को ट्रेन है रायपुर से। आपको कहाँ जाना था आंटी? मेरे को कवर्धा जाना है, मेरे दोनों बच्चे घर में है। कवर्धा तो मेरे को तो जाना पड़ता है मेरे को। उसको लेके कोलकाता जाना है, उसको तबीयत भी ठीक नहीं है। अब वो जाना कहाँ से अभी, कौन से जिले में जाना है आपको? बेमेतरा में जाना है। जाना है, वहाँ से कोलकाता जाएंगे आप? फिर रात को ट्रेन है, आए तो सुबह ही आए हैं हम, कोलकाता से आए हैं।